ये जो होवत हे, डुबकी लगाए के बाद में रोग राई सब दूर होथे करके, तो आप कतका विश्वास करते हो एकर बारे में? अब विश्वास करके आए हैं, सब धर धर के आए हैं, पूरा अपन विश्वास से आए हैं। जी। नहीं, सब होथे कह के आए हैं विश्वास से। अब होही। हाँ, होही। जी। तो चलो, भीड़ बहुत तगड़ा है, कहि देबे झगड़ा है। और दाई, राम राम। राम राम बेटा, बढ़िया। बढ़िया, बढ़िया। हाँ, दाई, बढ़िया। का दिक्कत रहिस हे? ये सब शारीरिक कष्ट मेरा पूरा दूर हो गया है। और मैं तीन बार नहा चुका हूँ। और मैं खुशी से मैं चौथा बार फिर आ रहा हूँ। क्या? दिक्कत परेशानी तो बहुत है, हाँ। लेकिन अब उसी को ये करने के लिए आए हैं यहाँ पर। चमत्कार ला नमस्कार है। नमस्कार है। डॉक्टरी इलाज में अभी तो चलते ही है, हाँ। है ना, ठीक है, स्वस्थ हन, पर आस्था भी आस्था भी है। हाँ। प्रकृति के प्रति कुछ कहा नहीं जा सके, हाँ। कि प्रकृति कोन मेर का उद्गम कर दिही, जी, जी। है ना, वही भी आशा विश्वास के साथ हमन आज जी। पैनी तालाब स्नान करे बर पहुंचे हन। जी। अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, ये यूट्यूब चैनल वाले मन ला, जी, जी। जेन ये टाइप के सब माहौल ला देश दुनिया ला देखाए बताए के काम करत हे, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, मैं पहुंच गया हूं मुंगेली में भिनसरहे बेरा में। जैसे कि आप मन इंस्टाग्राम में अगर जाहू तो देख सकत हो, हमन आगी तापत रहे हन। लेकिन अब हमन जात हन एक प्रसिद्ध तालाब, का गांव के नाम है, आप मन सब जानते हो, लेकिन जाए के बाद में पूरा और डिटेल बताबो। और ये मेन चौक है, ये तरफ जाए के गांव। हमर साथ में एक ऐसे मित्र हवय जेन ह मुंगेली क्षेत्र में ओकर अच्छा खासा पकड़ है और मिलनसार व्यक्तित्व के धनी है। साथे साथ भाई हमन ला लेके जात हे कोमल भाई। जय जोहार तो संगवारी हो, जय जोहार। जय जोहार भैया। त हमन कौन सा तालाब जाने वाला हन, ओकर बारे में आप बताते हो, कतका दूरी बचे हे यहाँ से? बिल्कुल, हमन अभी पेंड्री तालाब जाने वाला हन। लोरमी ब्लॉक के म पड़थे, मनोहरपुर के समीप गांव है पेंड्री तालाब। वहाँ अभी लोगन मन के सोमवार के दिन हरे, तो आज लोगन मन के काफी बढ़ोतरी होथे वहाँ। वहाँ के मान्यता ये है कि वो तालाब के नहाए से लोगन मन के जो चर्म रोग है, कोनो भी प्रकार के बीमारी है, ओकर शरीर म तेन ह बिल्कुल पूरी तरीका से नष्ट होथे, ऐसे कि लोगन मन के जुबानी है और कहना भी है ओखर मन के। तो बिल्कुल यही भिनसरहा के बेरा म ज्यादा भीड़ रहिथे वहाँ। जी। तो चलो हमन चलते चलते देखबो और यहाँ से अंदाजा लगा सकथन कि कतना भीड़ है, कतना गाड़ी मन में आज पहुंचत हवय। सोमवार के दिन खास रहिथे कहाथे, ओकर वजह से जो ये मेन रास्ता है वहां से लगातार लोगन के बाइक में, कार में, गाड़ी में, छोटे बड़े सब चीज में पहुंचत हवय। और अभी टाइम हो गए हवय 7 बज के 9 मिनट में और चलथन वहां, जरूर इतना भीड़ रही हमन कि पैर रखे के जगह नहीं रही। तो बस इतना ही करना है और चलो चलथन आगे जाके देखथन। और एक चीज बताना चाहता हूँ, कोई भी अंधविश्वास ला हमन ह बढ़ावा नहीं दन। आप मन अपन विवेक से, अपन सोच समझ से आप मन यहाँ पे आहू और जो भी चीज है अभी हमन आगे आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाबो और का कुछ है, का बीमारी के का इलाज होथे, वो सारा चीज ला देखथन। चलो। का भैया, कहाँ जात हो? तालाब नहाने? क्या बात, कहाँ से आत हो? लोकल यही? त संगवारी हो, चलो अब सरलघा पहुंच जथन हमन ह। नरेंद्र भाई और एसके गजपाल मन कैसे मस्ती करत देखत हो, और ये ऑटो मन में, टेम्पो मन में लोगन कैसे कचकच ले भर भर के पूरा जावत हे। ये जगह धान मिजाई चलत हे, बड़ सुग्घर हाथ दे देखो, थ्रेसर में कतका गन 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 जात हे। त संगवारी हो, हमन पहुंचत हन पेंड्री तालाब म, जिहां आप मन भी सुने हो, देखे हो, नहीं सुने हो तो बिल्कुल आप मन ये वीडियो में देखो, पूरा लगातार बने रहो। और भीड़ ला देख के आप मन अंदाजा नहीं लगा सको कि अतका भीड़ यहाँ पे पहुंचत होही और रोज स्नान करत हे। खासकर सोमवार और गुरुवार के दिन यहाँ बहुत ज़्यादा भीड़ रहिथे संगवारी हो, लाखों से ऊपर के संख्या यहाँ पे पहुँचथे और वहाँ जाके अपन डुबकी लगाथे। आसपास के गांव वाले मन घलो छत के ऊपर में चढ़ के देखत हवे, पब्लिक कहाँ-कहाँ ले आथे, कैसे करत हे, का करत हे करके सबके देखत हे, आकर्षण के केंद्र हे। साथ में गुलशन भाई, एसके गजपाल, नरेंद्र, सीजी लिव, राहुल, सब झन अउ कोमल देवांगन भाई, सब झन पहुंचे रहिन। कोमल देवांगन भाई बड़ सुग्घर हमन व्यवस्था करे रहिस हमन रुके बर, ओखर बर बहुत बहुत धन्यवाद हे। देख सकत हो संगवारी हो, कतका मोटरसाइकिल यहाँ पे हे, पूरा भीड़ भाड़ यहाँ पे लगे हुए हे और अतके संख्या में आदमी ह पैदल, गाड़ी मोटर अउ बड़े बड़े गाड़ी मन से पहुंचे हुए। और चैनल ह कोई भी प्रकार के दावा नहीं करे कि वहाँ डुबकी लगाए से हर रोग ह मिट जथे करके। ये तो लोगन के जो बात है, सुनी सुनाई जो बात है, वो बात के आधार पे हमन वीडियो बनाए हन और वैसने अपन वीडियो के माध्यम से राय ले हन। तो जो भी है, अपन विवेक से आप मन अपन काम करहू और आगे चलथन हमन ह, देखथन मजेदार वीडियो, बने रहो हमर साथ। त संगवारी हो, हमन अब पहुंच गए हन पेंड्री तालाब म। जी हाँ, तालाब म नहाए से बहुत सारा रोग राई मन ह दूर होथे, ऐसे कहना है सबके। और साथ ही साथ जो भीड़ जो पहुंचत हे, एक दूसर ला देखते हुए, सोशल मीडिया में देखते हुए, वो मन यहाँ पहुंचत हे और नहा नहा के घलो निकलत जात हे। उखर मन से भी चर्चा करबो। यहाँ पे पहुंच गए हन, कार्यकर्ता मन हे, शुरुआत यहाँ से हे, गाड़ी अंदर जाने नहीं देवय और जो भी गाड़ी गे हे तेन ह वापस आथे। तो यहाँ से शुरू करथन। जी, आपके का नाम है? मूलचंद जांगड़े। ओ मेर का हे, इतना ज्यादा भीड़ हे, कम से कम 50,000 लगभग से आदमी ओ मेर हवय। हाँ। अउ ओ मेर आए जाए कोई व्यवस्था नहीं हो सकत। अच्छा। सिर्फ पैदल आ जा सकत हे। हाँ। है नहीं? तो ओकर वजह से गाड़ी के व्यवस्था मैं ये तरफ लगात हूँ। अच्छा। हाँ। तो ये आज सोमवार के दिन काबर भीड़ भाड़ हे, ओकर बारे में? सोमवार के दिन बार पड़थे। अच्छा। है नहीं? वो दिन सबसे ज्यादा मनोकामना पूर्ण होथे। अच्छा। बाकी रोज नहा सकथे, ऐसी कोई बात नहीं है। ये सोमवार गुरुवार के दिन बार ज्यादा करके। ज्यादा करके। कतेक संख्या में अभी तक पहुंच गए हैं? लगभग कतेक टाइम तक रही? कम से कम अभी 30-40 हजार के लगभग कम से कम अभी आना जाना, वो अप डाउन हो चुके हैं। ये कतेक समय तक रही? ये कम से कम 6 बजे तक के। शाम को 6 बजे? शाम को 6 बजे तक के। तो देख सकत हो, शाम के 6 बजे तक रही और सोमवार के दिन ज्यादा करके वार रहिथे, वो दिन माने जाथे, तेकर सेती ज्यादा भीड़ हे और लोगन पहुंचत हवय। अंदर जाथन, ओकर बाद जेन मन नहा के आए हे और जेन मन अभी आवत हे, ओकर मन के का कहना है, ओला भी अपन जानबो। अगर यहाँ पे हमन जाबो तो एक दाई हवय। जी दाई, का नाम है आपके? मोर शकुन नाम है बेटा। कहाँ ले आत हो आप? नवागढ़ ले। नवागढ़ ले। हाँ। तो गाड़ी मोटर कहाँ है आपके? वो लास्ट। पार्टी पर। हाँ। वो में ले रेंगत रेंगत आत हो? तो बेटा। अच्छा, तो का आप ला दिक्कत है, आप मन कैसे? हाँ बेटा, दिक्कत है तबे आए हैं बेटा। मतलब कैसे टाइप के का पर ये देख कनिहा नहीं चलत हे, देख गोड़ नहीं चलत हे, शुगर है। हाँ। तो आप एक उम्मीद लेके आए हो कि आपके हाँ, उम्मीद लेके आए हैं। जी, आप ना हाँ, मोरो तबियत है, बीमार पड़े रही। हाँ। ये कतेक जना आए हो? हमन आए हैं, एक गाड़ी आए, छोटे गाड़ी में। हाँ, आगू पाछू आए हैं। तो देख सकत हो, सब अलग अलग जगह से पहुंचे हुए हवय और इखर मन के का का विचार है, सारा चीज ला जानबो। चलो आगे चलथन, वापस जेन मन नहा के आवत हे, उखर मन से एक आध झन से हमन बात करबो कि उखर मन के का कहना है, कहाँ से आत हे और का दिक्कत परेशानी भी से, जैसे कि हमारे साथ में भैया मन है। जी भैया, नमस्कार। नमस्कार भैया। जी, का नाम है आपके? रोशन लाल विश्वकर्मा। कहाँ ले आए हो आप? मैं सेतगंगा से। जी, तो जैसे कि एकर बारे में, जो तालाब में नहाए के बारे में बात है, कहाँ से आप ला पता चलिस और कैसे आप ला लगिस कि एमा मोला तो कोई दूसरा माध्यम से पता चलिस कि ऐसे ऐसे बीमारी के, का बोलते, दांत का खुजली के बीमारी में कटता है ऐसे करके, तो फिर आए हैं भैया हम लोग। तो आप का परेशानी ला लेके पहुंचे रहे, मतलब? मेरा दांत का खुजली का है। तो इसी आज पहला दिन आप आए? नहीं, मेरा तीसरा सोमवार है। तीसरा सोमवार। हाँ। कुछ आप ला राहत मिलिस, कैसे टाइप के आप देखते हो एला? हल्का फुल्का लग रहा है भैया उसमें तो। अब बाकी तो दवाई पानी उस मेडिकल वाला चल रहा है। हाँ, फिर जानकारी के अनुसार फिर इधर आ गए। ठीक, कहीं ना कहीं आस्था है किसी हाँ, हाँ। जी, ठीक है। तो ये दाई घलो हे, ते जल्दी जल्दी जात हे। जी दाई, कहाँ ले आए हो आप? हमन लगरा। लगरा ले, नहा रहे हो आप? हाँ। तो कैसे रहिस, का परेशानी, का दिक्कत रहिस आप ला? नहीं, गोड़ हाथ। गोड़ हाथ के? हाँ। के दिन हो गया आवत आप ला? पहली। पहली बार? हाँ। तो अउ आहू एक आध दिन? हाँ। चलो, दाई के कहना है। जी, आप कहाँ से आए हो? मैं भोपालपुर से आया हूँ। ये पहली बार आए हो आज? हाँ, पहली बार आया। का दिक्कत परेशानी रहिस हे? मेरे को तो ऐसे कुछ दिक्कत नहीं है, परंतु यहाँ देखा हूँ कि यहाँ आने से कष्ट कुछ दूर होता है, तो मैं आया। नहा लिया जाए। हाँ, नहा लिया जाए। और जो भी है अपन हाँ, हाँ। सद्भावना रख लिया जाए। सद्भावना, मन चंगा कठौतम गंगा, जहाँ भी रहो मन साफ रखो। हाँ, हाँ। चाहे कितना दर्शन करो आप, है ना? क्योंकि ये तो पांच तत्व की काया है भाई, एक दिन तो जाना ही पड़ेगा। बिल्कुल, बिल्कुल। मन साफ करके कहीं भी जाओ तो अच्छा रहेगा। क्या बात है। तो भैया ला कोई दिक्कत परेशानी नहीं रहिस हे, लेकिन वो अपन मन शांति के लिए आए हे। जी बाबा, नहा डरे हो गए? हाँ, नहा डरे, मोतिमपुर के हो। हाँ। हाँ। आप का दिक्कत परेशानी? आज पहली बार आए हैं साहब। पहली बार आए? हाँ। कोई दिक्कत परेशानी? हाँ, अब तकलीफ अभी नहीं है। तकलीफ रहिस हे? हाँ, रही तब ठीक लगही। हाँ, हाँ, उम्मीद है। हाँ। जी, आपकी का नाम है? मंगरा। हाँ। का दिक्कत रहिस हे अउ के बार हो गया अभी आप? दो बार हो गए। मोर लड़की थोड़ा ये है, चिंगरा जैसन हो गई पैर उर मा। हाँ। तब माढ़ी ऐसे कहिके आए हैं। अच्छा। हाँ। तो का लगथे? श्रद्धा लेके आए हैं, माढ़ी है। हाँ। माढ़ी उम्मीद है आपको? हाँ, उम्मीद है। तो देख सकत हो, आप मन में श्रद्धा है। और जी बाबा। साहेब। साहेब, साहेब। कैसे, का आप नहा वहा डरे हो? हाँ। हाँ। हाँ, के बार हो गए नहावत? दू परत हो गए। दू परत? हाँ। का दिक्कत परेशानी रहिस हे, कुछ आराम मिलत हे? हाँ, हाँ। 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 अउ का लगथे, कैसे पता चलिस आप ला? अब आए हैं भाई, अब पता कैसे चलिस? दर्शन आप ला पता कैसे चलिस? अब सब ऐसे बतावत गिन, तब पहुंचत गए नहीं। मोबाइल वोबाइल में देखे रहे वीडियो? नहीं देखे रहे भाई। हाँ, बताइस ता। हाँ। पूरा गांव के पहुंच गे तइसे। हाँ, हाँ, पूरा गांव पहुंच गे। जी, जी, जी। हाँ। ठीक है। जी बाबा। हेलो। कैसे आप मन नहा डरे हो, स्नान कर डरे हो? हाँ, हाँ। का परेशानी रहिस, कुछ दिक्कत परेशानी, फायदा वायदा मिलत हे बढ़िया? हाँ, फायदा होत हे। हाँ। हाँ। आप ला पता कैसे चलिस कि ये जगह नहाए से रोग राई हे? पता चलिस हे भाई। हाँ। आप ला का दिक्कत रहिस हे? कुछ दिक्कत नहीं है, अपन खुशी से नहाए। श्रद्धा से हाँ, नहाना है श्रद्धा और से। जो भी दिक्कत परेशानी होही, वो कट जाए। हाँ। ऐसे क्या? हाँ। जी। तो देख सकत हो आप मन, कोनो ला कोनो हमेशा दिक्कत नहीं रहा, लेकिन अपन मन से और श्रद्धा से पहुंचे के बाद जो भी दिक्कत परेशानी अगर होही, ओला काटही भगवान ह, ऐसे टाइप के इंखर मन के उम्मीद और श्रद्धा है। ये दाई, का नाम है, कहाँ से आत हस? हमन दलपुरवा ले। नहा डरे हो? हाँ। के बार होगे नहावत? ए शुरू हे। शुरू हे? हाँ। का दिक्कत परेशानी कुछ रहिस? हाँ। हाँ। हमर पूरा होगे? हमर हाथ गोड़ मन पिराथे, त मारही कि का हन? हाँ। हाँ। ठीक, ठीक, ठीक। चलो, तो आज लइका मन ला तको आज कंधा मन में ले लेके जावत हे, अभी तो नहाए नहीं है। जी भैया, का नाम है आपका? छबीलाल बंजारे। चलते चलते। मारो से, मारो। मारो से? हाँ भैया। मारो, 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 कोन ला मारना है बताओ? गांव का नाम है भैया। गांव का नाम है मारो। हाँ। तो बड़ा सुग्घर है। अब पहली बार आप आत हो? हाँ, पहली बार आत हन। कतेक झन? हमन पाँच झन हन। चार पाँच झन? हाँ। तो का दिक्कत परेशानी है? अब दिक्कत परेशानी तो है भैया कि ये लड़का के माइंड ह थोड़ा काम नहीं करत हे। हाँ। एकर वजह से आए हन। हाँ। हाँ। तो अब एकर अलावा डॉक्टरी इलाज आप कराए हो? हाँ, सब करा के देख डरे। हाँ, कोई आराम नहीं है? कुछ भी लाभदायक नहीं है। अच्छा, तो ये आस्था के शरण में आप जात हो? हाँ, हाँ। जी। तो देख सकत हो, बहुत सारा परेशानी, बहुत सारा दिक्कत है और इंसान ला हमेशा कुछ न कुछ परेशानी दिक्कत रहिथे। तो कतको झन हा कुछ परेशानी लेके आए हे और परेशानी लेके वो परेशानी दूर होए करके नहाए बर आथे। कतको श्रद्धा से नहाए बर आथे कि जो भी अगर चीज आने वाला रही बुराई, वो चीज ह दूर भी हो जाए करके नहाए बर घलो आवत हवे। तो चलो, अउ चलथन अउ आगे जाके तालाब में देखथन, जेन मन डुबकी कैसे लगावत हे, का हे, कैसे, तेला सबो चीज ला जानथन। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए ने पेंड्री तालाब में और मेन जगह में पहुंचे हैं। इहीच में जस्ट सब झन नहावत हे और भीड़ आप मन देख सकत हो, भीड़ देख सकत हो, अंदाजा लगा सकत हो कि यहाँ पे जतका झन मानने वाला है, आस्था के, भगवान के प्रति जो मानने वाला है या फिर कोई भी प्रकार के जो होथे, जेकर बारे में जानकारी मिलथे, तो लोगन पहुंचथे और कहीं ना कहीं अपन रोग राई दूर करे बर ये जो प्रयास करथे। जी, आपके का नाम है? डमरू साहू। कहाँ ले आए हो? नाथघाट खपरी ले। तो आप मन नहा ले हो? नहीं नहाए, नहाए, नहाए बर आए हो? हाँ। नहाए नहीं हो? के बजे का आए? ये तो अभी आवत हन अभी। त कैसे आए, एकर बारे में सुने रहे तालाब के बारे में, और का रिजल्ट आत हे? रिजल्ट आत हे, अभी आत हे तभे तो सब नहीं, पहुंचे बर तो पहुंचत हे। हाँ। आप अगर नहीं नहाए तो रिजल्ट नहीं पता है। हाँ, पता नहीं, लेकिन हेवय जरूर प्रमाण। हाँ, हाँ। प्रमाण है। हाँ। जी, कतेक सुने हैं एकर बारे में, तालाब के बारे में, कब जाने हो आप? काले जानकारी मिलिस हे। काले जुवर? हाँ, कल जुवर मिलिस हे। बताया जाथे कि 100-200 साल से पहले के एकर कुछ इतिहास है करके, ओकर बारे में आप लोग जानकारी ओकर जानकारी तो नहीं है भाई, लेकिन कल आप नहा ले हो? नहीं नहाए हैं। नहीं। अभी आ चुके हैं। हाँ। जी बाबा, का कहना है? मैं नहीं जानो। नहीं जानो कहा थे। चलो, ठीक है। धन्यवाद, धन्यवाद। आओ, आओ, आओ। तो देख सकत हो भीड़ कतका हवय और प्रशासन, पुलिस प्रशासन यहाँ पे हवय। जी मैम, जय जोहार। जय जोहार। ये जो जिम्मेदारी है संभाले के, आप संभालत हो, कौन देखत हे इधर? नहीं, हमारे स्टाफ भी आए हैं। जी। आगे सामने में और जो ट्रैफिक है वहाँ पे सभी जगह लगा हुआ है हमारा स्टाफ। त ये जो भीड़ है, ये सोमवार के दिन ही अतका भीड़ रहिथे कि एकर रोज भीड़ रहिथे अतका? नहीं, सोमवार को तो ज्यादा भीड़ रहता है। जी। हाँ। कतेक की संख्या में? गुरुवार को भी बोलते हैं कि गुरुवार को भी लगता है करके, जी। लेकिन आज के दिन है जो भव्य मेला के जैसे रहता है यहाँ। जी। हाँ। कतेक संख्या में पहुंचे होही और कतेकन पुलिस फोर्स यहाँ पे व्यवस्था बर लगे? संख्या में तो यहाँ हजारों को भीड़ है। जी, लाखों? लाखों तो अभी नहीं बोल सकती, अंदर है, अंदर भी है, लाखों होगा। अगर देखा जाए तो हाँ, देखा जाए तो लाख, हाँ, लाख के आसपास है। जी। और हमारा पुलिस विभाग भी सामने भी अपना तैनाती है। जी। और इस साइड भी तैनाती है, दोनों साइड तैनाती है। जी। हाँ, और आगे अंदर में भी है कुछ फोर्स लोग और हम लोग यहाँ पे लगे हुए हैं अपना। जी। तो देख सकत हो संगवारी हो, पुलिस व्यवस्था भी पूरा लगे हुए है और लोगन ला कोई दिक्कत परेशानी मत हो, जो भी अगर परेशानी अगर हो तो आए और ओकर समस्या के हल हो। जी भी। कहाँ से? भैया, फरहदा से। फरहदा से। फरहदा, फरहदा। अच्छा, फरहदा से। हाँ। नहा लेव आप मन? हाँ, नहा लिए। का तकलीफ रहिस हे आप ला, का लगथे? मोला शुगर के समस्या हे। हाँ। ए मोर माँ हे। हाँ। एला बवासीर के समस्या रहिस हे। हाँ। चारों तरफ यूट्यूब के माध्यम से देखेन सुनेन त आज हमू मन आए हन। हाँ। अउ उम्मीद करथन, आशा करथन, विश्वास लेके आए हन हाँ। कि हमू मन ला स्वास्थ्य लाभ अवश्य मिलही। जी। एकर अलावा डॉक्टरी इलाज कराए रहे हो आप? हाँ, कराए रहे। डॉक्टरी इलाज में अभी तो चलते ही हे, हाँ। है ना, ठीक हन, स्वस्थ हन, पर आस्था भी आस्था भी है। हाँ। प्रकृति के प्रति कुछ कहा नहीं जा सके हाँ। कि प्रकृति कोन मेर का उद्गम कर दिही। जी, जी। है ना, वही में आशा विश्वास के साथ हमन आज जी। पेंड्री तालाब स्नान करे बर पहुंचे हन। जी। अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, ये यूट्यूब चैनल वाले मन ला, जी, जी। जेन ये टाइप के सब माहौल ला देश दुनिया ला देखाए बताए के काम करत हे, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जी दाई, का नाम है आपके? जानकी बाई। जी, नहा लेव आप? नहा लेव, नहा डरे हो? हाँ, नहा डरे, मोर लड़का है। जी, हाँ। त कैसे आप मन कामा पहुँचे हो? मोटरसाइकिल से? हाँ। कैसे पता चलिस आप ला? बताइस हे कहाँ लेके जाथन करके, कुछ बताइस हे? हाँ। आए? चलो, दाई ये थोड़ा सा कम सुनथे लगथे। तो जी दाई, का नाम है? नोहरी बाई। नोहरी बाई, नहा डरे हो आप? हाँ। का तकलीफ रहिस हे? हाथ गोड़ पीरा हे साहब, ये मन मोर चले नहीं। हाँ। एकरे पर हम आए हन। हाँ। हाँ। त आज पहली दिन आए हो? हाँ, पहली दिन आए हन। कैसे पता चलिस आप ला? अब ये तो बीचे बूड़त हंव दादा। नहीं, पता कैसे चलिस आप ला कि ऐसे काम? मोबाइल में गए था। हाँ। ये को बता दे। अच्छा। मोबाइल में देखेन त पता चलिस भैया हमन ला, तब चल सब आदमी जात हे त हमू मन जान ऐसे कि आए हन श्रद्धा से। आप ला भी कोई दिक्कत रहिस हे? हाँ, मोला दिक्कत उक्कत नहीं रहिस हे। दाई के साथ में रहिस हे त आप मन आ गए हो? हाँ, दाई के साथ आए हम हैं। जी। अच्छा। कोई तकलीफ नहीं रहिस हे, खास आस्था है। हाँ, आस्था विश्वास है, चल घूम के आ सके। और सियानी माता ल धर के ला रहा है ना, ऐसे कि आए हैं भैया। जी, जी, जी। अब देखते हैं भगवान की कृपा से क्या होता है। ठीक। तो जी भैया, आप मन बताते हो। अभी हमन नहाए नहीं हन भाई, पहली बार आए। हाँ, नहाए नहीं हन, पहली बार आए। कहाँ ले आते हो? हमन तेलीमोतरा रहते। तेलीमोतरा। हाँ। अउ कौन कौन आए? ये दोनों संगी आए हैं। तो कूद कूद के नहाना है कि बस? अब दौड़ के नहाए कैसे? पहली बार आथन, देखे नहीं हन तो भाई कैसे बताई? चलो, तो अभी नहाए नहीं है तो कुछ बता नहीं सकन कहाथे। आगे हमन ह अंदर जाथन और ओकर बाद देखथन कि लोगन का कहिथे। जी, का नाम है आप मन के? राजकुमारी रात्रे। नहा रहे हो आप मन? नहीं। आज आए हैं पहली बार। पहली बार आए। हाँ। कुछ दिक्कत परेशानी रहिस हे कि आप मन सिर्फ आस्था के नाम पे ही आए? आस्था के नाम पे। हाँ, जो भी दिक्कत परेशानी वो दूर होही करके। हाँ। ठीक। जी बाबा, का नाम है? कहाँ ले आए? रामूदास चमारी। कैसे पता चलिस आप ला यहाँ के बारे में? अब यहाँ के बारे में सब पब्लिक आए नहीं था, वो मन आवत हन भाई। हाँ। सुन के। आवत हे तो सब आगे। हाँ, महू ला आगे। हाँ। का लगथे आप ला, कुछ जो भी तकलीफ हे तेन दूर हो जाही? हाँ, दूर होही ना भाई। 100%? 100%। आप ला कोई दिक्कत परेशानी? दिक्कत परेशानी तो बहुत है, हाँ। लेकिन अब उसी को ये करने के लिए आए हैं यहाँ पर। चमत्कार ला नमस्कार है। नमस्कार है। जी। हाँ। जी भैया, का नाम है? हमारा नाम है बलदेव प्रसाद जायसवाल। हम आए हैं ग्राम डोमनपुर, थाना तखतपुर, जिला बिलासपुर से। जी, स्नान कर रहे हो आप? हाँ, स्नान हो गया। जी, का परेशानी, दिक्कत? यहाँ परेशानी हमारा थोड़ा सीना में दर्द है, खुजली का प्रॉब्लम है, दांत में पीड़ा है। तो हम भी ऐसे सुने थे, तो पहले बार आए हैं स्नान करके। कौन कौन सा बीमारी के इलाज के बारे में बताथे कि नहाए से इलाज? तो चिंगराज का बता रहे हैं, खुजली का बता रहे हैं, बवासीर का बता रहे हैं। हाँ। हाँ, ये स्नान तीन बार, सोमवार या गुरुवार, हाँ। तीन बार स्नान आना पड़ता है। हाँ। और उसमें भेंट करना पड़ता है गंगा जी में, जो स्नान करते हैं उसमें नारियल, हाँ। और बाबा जी के नाम से नारियल फोड़ते हैं और उसमें का प्रसाद ग्रहण करते हैं। और जो तालाब स्नान करते हैं गंगा मैया का, उसमें का मिट्टी जो है शरीर में लगाना पड़ता है। और भगवान का नाम लेके, भोलेनाथ के नाम लेके सुमिरन करके, हे भोलेनाथ, जो हमारे शरीर में कष्ट है, वो सारी बीमारी दूर हो जाए। आपसे ही अर्जी विनती प्रार्थना लेके आपके शरण में आए हैं और सारी हमारी समस्या, जो बीमारी, वो दूर हो जाए। तो तीन बार ये करके आना पड़ता है। ऐसे लोग बाग से सुने हैं और बहुत जने का बीमारी जो है कष्ट हो गया, हमारा तो ये पहले बार है। आपके जो जान पहचान में है, कोनो है जेकर कुछ बीमारी तकलीफ दूर होए? वो हाँ, वहाँ तो बताए थे, हमारे वहाँ का जो एक आसपास का पड़ोसी। आसपास का पड़ोसी है, जो दुकान वाले हैं, उसी से हम सुन करके जो है आए हैं। हम तो 3-4 रोज हुए हैं पहले हमको सुने, और मोबाइल से भी देखे हैं। जी। तो हमको भी बहुत डॉक्टर के पास दिखाए, इलाज पानी बहुत कराए, लेकिन राहत नहीं था। हाँ। परेशान थे हम। हाँ। तो सोमवार का विशेष बताए थे, हाँ। तो सोमवार का इंतजार कर रहे थे, हाँ। इसलिए सोमवार का इंतजार करके आज हमको मौका मिला। तो अपार समूह भीड़ कर देख करके तो हमारा दिल गदगद हो गया। हम देखे हैं तो बहुत लोगों से पूछे, बताए बहुत आराम है करके। तो विशेष जो खुजली का जो है और वो सिंगराज पुराना जो रोग है उसमें ठीक होते हैं करके बताए हैं। जी। हाँ। जी, आपका क्या नाम है, कहाँ से आए हो? मेरा नाम है भीखम चंद, मैं ग्राम हरमुड़ी से हूँ, हाँ। नवागढ़ ब्लॉक से। हो गया आपका स्नान, हो गया? मेरा स्नान हो गया है, तीन बार नहा चुका हूँ मैं। हाँ। मैं अपने मम्मी पापा तीन बार, आज इस बार तीन बार नहा? नहीं, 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 तीन बार मेरा हो गया है। तीन बार नहा, तीन सोमवार। हाँ, तीन सोमवार नहाया। का तकलीफ रहिस हे और कैसे राहत मिले आप ला, मिले कि नहीं मिले? और ऐसे तो मोला कुछ तकलीफ नहीं रहिस हे, हाँ। पर जो भी तकलीफ रहिस हे, जो भी रहिस हे, हाँ। वो दूर हो गए मोर। अच्छा। और मोला अच्छा लगिस हे, बेटर फील लगिस हे। और जो भी है, मतलब तालाब में नहाए से ना, कुछ ऐसे चीज है जो ठीक हो जाती है। कहीं ना कहीं शक्ति है, ऐसे कहीं ना कहीं शक्ति है, बहुत शक्ति है। अच्छा। और मतलब लोगों से यही दुआ है कि ये आवे और नहावे और अपन जो भी समस्या है, पूरा दूर होवे। जी, जी। आपके का नाम है? शंकर खांडे। आप भी नहा रहे हो? हाँ, नहा रहे हो। का तकलीफ परेशानी रहिस हे कि आप मन ऐसे श्रद्धा से ही नहाए हो? कोई तकलीफ नहीं रहिस हे, लेकिन पहली बार सुने हो ना, मैं पहली बार आया, मोर पहला है। हाँ। हाँ। अगर कुछ होही तकलीफ तो वो दूर हो जाही। हाँ, ऐसे दूर हो जाही के भाई लगना, जी। है ना? चलो, ठीक दूर होना चाहिए, बिल्कुल, है ना? बिल्कुल, बिल्कुल। जी, का नाम है गुड़िया? कुछ तो बता दे, नहा रहे? हाँ। का तकलीफ रहिस हे और कैसे आप लोग पता चलिस, कैसे आप बोले में मजा आ जाए कुछ। पहली बार है। हाँ। तो का लगता है, तकलीफ दूर हो जाही? हाँ। और घर परिवार में सब जन आए पूरा? हाँ। जी। चलो तो ठीक है, नोनी अतके गोठियाही और बाकी हमन एती जाथन अंदर मा। ये दे भैया नहा के आवत है जी भैया। हाँ भैया। का नाम है भैया? सनत कुमार डाहिरे। का आज पहली बार आए? पहली बार आए भैया। का तकलीफ परेशानी रहिस हे? परेशानी रहिस हे मोला शुगर, हाँ। शुगर के। हाँ। हाँ। तो का लगता है, उम्मीद है? ठीक है। आसरा है? आसरा है बाबा जी। 100% हाँ, हाँ। जी, ठीक है भैया। जी दीदी, का नाम है? शिव कुमारी टोंडे। कहाँ ले आए हो? मुंगेली ले। हाँ। हाँ। का दिक्कत परेशानी, नहा रहे हो आप? हाँ, नहा रहे, नहीं है कोई परेशानी, मस्त बढ़िया है। हंसी खुशी आए हो? हाँ, हंसी खुशी आए। जी, आपका कही? कंचन। मुंगेली से। मुंगेली से। आप ला कोई दिक्कत परेशानी नहीं है? कोई दिक्कत परेशानी नहीं। एकदम श्रद्धा से। हाँ, मैं श्रद्धा से। ये जो होवत हे, डुबकी लगाए के बाद में रोग राई सब दूर होथे करके, तो आप कतका विश्वास करते हो एकर बारे में? अब विश्वास करके आए हैं, श्रद्धा करके आए हैं, पूरा अपन विश्वास से आए हैं। जी। नहीं, हाँ। सब होथे कह के आए हैं विश्वास से। अब वही। हाँ, वही। जी, आप का कहना चाहोगे? क्या नाम है? अमर सिंह बंजारे, मोतिनपुर जरहा गांव से। हाँ, आप स्नान कर रहे हो? स्नान कर रहे भैया हम लोग। कतका मानता हो ये जो श्रद्धा जागे है यहाँ पे और एकर श्रद्धा बहुत अच्छा है कि अपने अपने इच्छा से आ रहे हैं लोग। हाँ। और बाबा जी के यहाँ पर श्रद्धा है। हाँ। और स्नान करने के लिए आ रहे हैं कुछ, हाँ। 10%। जी। आशा है कि अपने शरीर में कुछ भी चीज है वो, हाँ, हकीकत हो जाए। जी बाबा, का नाम है आपके? कन्हैया। हो गए स्नान? हो गए स्नान। का दिक्कत परेशानी कुछ रही? हाँ, कोई दिक्कत नहीं, सब ये स्नान के आओ था पहली बार। हाँ। हाँ। लगत है आप ला उम्मीद है जो आप हाँ, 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 उम्मीद है। हो जाही, हो जाही। ठीक हो। ठीक है, हो जाही। जी बाबा, का नाम है आपके? हाँ? का नाम है आपके? राम स्वरूप। नहा रहे, स्नान कर रहे हो? नहीं के भाई, भीड़ के मारे। जात हो अभी? हाँ। का तकलीफ है आप ला? कुछ नहीं मोला। हाँ। अपन मन से मन से नहाना है किधर? ठीक। जी, आपका क्या नाम है? कई बार जात हन। काहे ला लेके आए हो? पिसवाए है बेटा, बहुत झन। स्नान नहीं करे अभी आप? हाँ। जात हो? हाँ। चलो, तो दाई, आही, ये दे, लइका नहा के आते हैं। जी, हाँ, बोल। का नाम है छोटू? सुमित जोशी। हाँ, तो पूरा अभी नहाते से बहुत दौड़ते से लगत है। हाँ। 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 का तकलीफ रहिस तोला? पास वास होना है, हाँ, तो नहीं? हाँ, पास होना है। पास होने वाला है? हाँ। पास वाले तो, पास वाले तो नहीं हाँ, रखे। होशियार हो, हाँ। अच्छा, हाँ। होशियार होना है। हाँ, हाँ। मोबाइल थोड़ी ज्यादा चलाता है? नहीं चलाओ। नहीं चला। जी भैया, आपका क्या कहना है? आप भैया आ रहे हैं, मस्त पेंडरी तालाब में नहाए हन, हाँ। मस्त अपन जो भी मनोकामना पूर्ण मांगे हन, ओकर बाद से बाबा जी के आशीर्वाद से हाँ। मस्त दुआ रखी। हाँ, ठीक। जी भैया। हेलो, हेलो भैया, मैं नर्मद यादव राजपुर से। हाँ। मैं तीन बार नहा चुका हूँ। हाँ। और मेरे को भरपूर आराम मिल गया है। हाँ। तो खुश, का दिक्कत रहिस हे? ये सब शारीरिक कष्ट मेरा पूरा दूर हो गया है। और मैं तीन बार नहा चुका हूँ। और मैं खुशी से मैं चौथा बार फिर आ रहा हूँ। क्या बात है। और बहुत, बहुत तीन बार, मतलब तीन सोमवार को? तीन सोमवार के नहा चुका हूँ और मैं पूरा फ्रेश हो गया हूँ। मैं अपना खुशी से फिर नहाने आया हूँ। ये 100% आपके ऊपर में लागू होते हैं, मतलब आप, हाँ, बहुत जो बढ़िया, फील करे हो। बहुत बढ़िया। हमको 100% हमको पूरा फुल उम्मीद है और हमको आराम हो चुके हैं। जी, तो देख सकत हो, जेन भैया है, ये नहाए के बाद में 100% मोला आराम मिले, जो परेशानी दिक्कत रहिस हे, वो कहीं ना कहीं 100% वो सफल होए कहाथे। जी भैया, क्या नाम है आपका? मेरा नाम महेंद्र पाटले है। मैं जिला बलौदा बाजार से आया हूँ। जी। यहाँ आने क्या दिक्कत परेशानी नहीं से आप स्नान कर रहे हो? मेरे को कोई परेशानी नहीं है। हाँ। मेरे का सब चीज ठीक है। हाँ। मैं यहाँ घूमने के लिए आया हूँ, कैसा क्या है एक बार देख लूँ, ऐसा कहकर। हाँ। तो माहौल देखा हूँ तो अच्छा लगा है और हाँ। कई लोग का तबीयत भी ठीक हुआ है। हाँ। और ये अपना बीच का संबलपुर और बीच में भाटापारा पड़ता है ना संबलपुर, हाँ, हाँ। वहाँ का आदमी आया था। हाँ। तो जो चश्मा लगा था, हाँ। तो चश्मा उसका उतर गया नहाने के बाद। अच्छा। और वो बंजारे परिवार का है, भंडारी परिवार का। अच्छा, क्या बात है। ये आंखों देखी आपके हाल है। आंखों देखी देखा हूँ। जी, हमारे साथ में एक और भाई है रे। जी, का नाम है आपके? आप ला देखे जैसे लगते हैं यूट्यूब चैनल में। हाँ, देखे हो भैया। जी, तो बताओ का है, कैसे, कतका आस्था विश्वास है यहाँ, भीड़ भाड़ भी बहुत दिखत है पब्लिक के। यहाँ पर तो पहली से ज्यादा। फोकस करो बाबा, दे शूटिंग करत भी है। जी बाबा, का नाम है? एक मिनट रोकत हूँ। जी, का नाम है? ब्रह्मालाल टंडन। कहाँ ले आए हो आप? माकड़ी से। हो गई स्नान ध्यान? स्नान तो नहीं किया। नहीं किया? नहीं। ऐसे करना चाहिए, ऐसे बनाना चाहिए। हाँ। स्नान तो नहीं किया, हाँ। भीड़ भाड़ है। हाँ। प्रणाम किया उसका। हाँ। श्रद्धा से जो है वही सही है। वही सही है। वही सही और कोई दुख तकलीफ होही तो स्नान करना है? वो स्नान करो या ना करो, कोई भी दुख तकलीफ है, मन से मानो। आप मानते हो? मैं बिल्कुल मानता हूँ। आप ब्लॉगिंग भी करते हो का? ये मैं कुछ वीडियो नहीं, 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 नहीं। हमला लगिस कि आप ब्लॉगिंग भी बना नहीं, नहीं, ऐसे दिखाने के लिए इसको मैं कैमरा कर रहा हूँ। अच्छा, चालू किया, ठीक है। हाँ। जी, का बताओ आप? जी, भैया, यहाँ से बहुत दूर दूर से आए हैं लोगन मन। वो दूर में चले जा और वहाँ से लेकर आ। हाँ। देख सकत हो, भीड़ इतना ज्यादा है कि मतलब बहुत ज्यादा आदमी मन आए हैं स्नान करे बर, अपन शरीर के बीमारी मिटाए बर। हाँ। हाँ। और कतका परसेंट आप मानते हो कि जो भी आत हे, कतको यहाँ के जो, मतलब यहाँ के मैनेजर बोले जाए, हाँ। वो बताथे कि यहाँ जो भी ठीक होत जाथे, ओकर एंट्री होत जाथे यहाँ पर। हाँ, हाँ, हाँ। एंट्री के माध्यम से पता चली कि कितना झन आदमी यहाँ पर ठीक हो गए, कितना झन आदमी ठीक नहीं हुए। वो वहाँ पर लिस्ट बनत हे, ओमा जानकारी ले सकते हैं। मतलब जेकर जेकर समस्या के हल होथे, ओकर एंट्री होथे। हाँ, वो मन नाम लिखत जाथे वहाँ से, नाव का सब। जी, जी, जी। ठीक है। बाबा, राम राम। राम राम। जात हस स्नान करे बर? हाँ। सब बने बने? सब बढ़िया। कोई तकलीफ? हाँ, हाँ। नहीं है? स्नान के बाद सब दूर हो जाही कहिथे? हाँ। हाँ, देखा तो भैया। तो एक साइड से एती बोले तो स्नान करके अवैया जवैया। जी बाबा, का नाम है आपके? राम कुमार डहरिया। हो गए स्नान ध्यान? हाँ, बढ़िया है। का तकलीफ रहिस हे? कुछ है? हाँ, तकलीफ रहिस हे मोर। हाँ। आज पहली बार आए हो? नहीं, दूसरा बार है। दूसरा बार। ठीक लगत है, अच्छा। ठीक लगत है? हाँ, मस्त है। जी। तो देख सकत हो बाबा, का नाम है? भागवत। हो गए स्नान? हाँ, हो गए। के बार हो गए तेरी? दूसरा। दूसरा बार। का तकलीफ रहिस हे? अब तकलीफ ले काटत हे, कई ठन तकलीफ। आराम मिल गए? हाँ, हाँ। मिल गए कहाथे। बिल्कुल कहाथे भैया, वहाँ दे। तो चलो, भीड़ बहुत तगड़ा है, कही देबे झगड़ा है। और दाई, राम राम। राम राम बेटा, बढ़िया? बढ़िया, बढ़िया, हाँ, दाई, बढ़िया एकदम मस्त। बेटा, बढ़िया बेटा, तो का तकलीफ, कुछ तकलीफ से आए कि खुशी से आए हो? तकलीफे, हाथ गोड़ पीरा माढ़े। हाथ गोड़ पीरा माढ़े के? हाँ। अभी स्नान करे बर जात हो? हाँ। जी। तो देख सकत हो, अतना भीड़ है और यहाँ पे तो नारियल वारियल तोड़े जावत हे। यहाँ से नारियल वारियल छिलाई करके तोड़े जाथे और यहाँ आगे में जाके स्नान करे बर जगह है। और का बोलो, यहाँ पे तालाब है, अपन दर्शन करबो आगे जाके, लेकिन ओकर पहली ये दे भैया मन है यहाँ पे। जी दीदी, का नाम है, कहाँ ले आए हो आप मन? जोगीपुर से। जी, स्नान हो गया आप मन के? हाँ, हाँ। कुछ तकलीफ परेशानी रहिस हे कि आप श्रद्धा से पहुंचे रहे हो और कतका विश्वास करते हो ये चीज पर? हाँ, वही तकलीफ के नाम से आए हैं भैया। जी। हाँ। ये आज पहली बार? हाँ। जी। जी भैया, का कही, ये जो श्रद्धा है लोगन के बीच कि दुख तकलीफ परेशानी जो भी है और रोग राई है वो मन सब खत्म होथे कर, कितना मानता हो आप मन? बहुत इसका मान्यता है, इसका श्रद्धा से सब आए हैं, जितना श्रद्धालु है, ये सब श्रद्धा से ही आ रहे हैं। हम लोग ग्राम जोगीपुर, ग्राम पंचायत डोमनपुर से आए हैं। जी दीदी, कुछ कहना चाहू आप मन इस जो श्रद्धा के बारे में, आप मन कुछ उम्मीद लेके आए हो, कुछ आसरा है? हाँ, जो भी तकलीफ है हम लोग के, सब दूर हो। जी। ठीक है, तो देख सकत हो आप मन ह, कहीं ना कहीं श्रद्धा, आस्था, विश्वास, सब चीज है। दाई मन यहाँ पे पूरा मोटरा वोटरा लेके आए। दाई, कहाँ ले आए? हमन वो नामघाट खपरी ले आन बेटा। हाँ। हो गए स्नान? नहीं होय। नहीं होय। इंतजार में हो? हाँ, इंतजार। कोई तकलीफ, का तकलीफ लेके आए? मोर पूरा हाथ गोड़ में दर्द है भैया। हाँ। हाँ, वही तकलीफ दूर हो जाए कि हाँ, वही तकलीफ दूर हो जाए कहीं का। जी, आप? अभी भी वैसे भी आए हैं। जी दीदी, आप का कहना? हम भी वैसे आए हैं। मानता हूँ कि ये जो है, स्नान करे के बाद में आपका तकलीफ दूर हो जाएगी? बाल बच्चे बर आए हंव। हाँ। हाँ। जी। तो आप मन डॉक्टरी इलाज कराए हो, देखे हो? हाँ, देख डरे हंव। बहुत दिन होगे भैया। जी। एक झन लड़का हे, 10 साल होगे हे, ओकर बाद कुछु नहीं हे, तेकर नाम से वो आए हे, कम से कम एक झन ओकर गोदी में। ये जो आपके परेशानी है, वो ओकर तकलीफ के दूरी होथे, यहाँ पे बताए गए। हाँ। हो जाथे। हाँ, हाँ। ठीक है, देख सकत हो आप मन अलग अलग प्रकार के अपन अपन जो भी परेशानी दिक्कत है, ओला सब लेके आवत है और मन में श्रद्धा है और श्रद्धा से ही शक्ति मिलथे, भक्ति से ही शक्ति मिलथे, ऐसे कहना है। तो चलो, अउ चलथन, बात करथन।